जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी सुबह के 7 बज के 33 मिनट हो गए हेवय, है ना, अउ हमन के चाय पानी हो गए हेवय, अउ खाना नहीं बने हे अभी। अउ हमन जाथन लकड़ी लाए बर, अउ एती बर कल के दे छाबे हन, छाबे नहीं हन, मतलब गोबर अउ माटी दोनों मिक्स करके ना, ए मन ला लिपे टाइप कर दे हन ए दे। अउ फिर एला हमन ह आज लिपबो चूना अउ कलर दोनों मिला के, है ना। त चला चलथन, लकड़ी जो आगे हे ओला छत ऊपर करे बर कहत हेवय, त कोन मेर करबो अब देखबो। त एदे पापा काटत हे लकड़ी मन ला। एहा दे गुलमोहर के लकड़ी हे, तेला अब लेके जाथन, छत ऊपर रख देथन, ओखर बाद फिर आप मन से मिलबो। त एदे संगवारी हो, तुम्हारे मामी ह फेर कल के गोबर अउ माटी में ऐसे करके छाबे टाइप के करे रहिस हे, तेमा आज चूना पानी रेंगावत हे। ओखर बाद फिर ए वाले कलर चढ़ाबो। कौन सा नीला? टेहर्रा कलर। अउ गाड़ी ल हटाए ल कहत रहिस हे, ओतका बड़का जगह मोला नइ बनत रहिस हवय। ए देख, हरहरत बहरत हे बाबू ह, दीवाल ले, मतलब, जेन पपड़ी हे, तेन मन निकलत जात हे। दोबारा एला ओइसने गोबर पानी में करके फिर रंग चढ़ाबो, तब ठीक रही। ओई निकाल लो सब झन बर। काय रखे हस त? बर्फ। ठंडा के दिनों बर्फ ल अपन मुंह में लगाही, ताकि ग्लो बने रही। का धरे? बर्फ। अम्मा, हाँ, टेहर्रा रंग घोरत हे लगाए बर। ते काला हे जित्तू ह। मटर लाए हे। मटर दिखाओ। पोहा खाए बर। अभी रस रूप ला मटर है नीचे में। गोलगप्पा देबे, गोलगप्पा वाले में। बाबू ल ज्यादा मिली। हाँ, फरे फरे ज्यादा फूले नहीं। गोलू ह नहीं खाओ कह दिस ते। तबे तो भाते पहले बना। ए बिट्टू! एक चम्मच दे। ये देखो संगवारी हो, मटर पोहा। बढ़िया टेस्टी। दिख गया। मैं जानत नहीं रही हूँ, तो मैं ही दिया मतलब निकाल देते हैं। पुराना दिया मतलब। डालथे घलो। डाल दे, डाल दे, कुछ नहीं होगा। हाँ? डाल दे। ये नया दिया, नया दिया डुबाए जाथे जी। आज कै ठो दिया जलही मैया? दिया तो उसे बिहान के अनुसार में सियान मन धनतेरस के 13 ठन दिया जलावय। 13 ठन। माटी के घलक बनाए रहिथे ना? माटी के ह कल रही। कल रही। हाँ, ये माटी के हु हरे, बाकी अपन के वाला। वो सिर्फ माटी के बस। चिट्टू, गिराए मत दद्दा, पानी में गिरा देबे फिर मोर मोबाइल। तो संगवारी हो, आज धनतेरस हे, अउ धनतेरस के आप मन ला बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। अउ नानू ह दिया जलाए के तैयारी करत हे। जा मोर तेल वाला डब्बा ला। किचन में हरा कलर के। ए दे, सामने में देख। कति कति रखबे दिया ला? छत म, बाहर म, भगवान वगैरह सब घर कर। संगवारी हो, एती बर कल के लाए हे जित्तू फटाका। चिंटू दिखाएगा ना, निकाल। चिंटू ह रखे बम ला। देखा। अरे, मोबाइल तो दिखत नहीं हो। तेरे संगवारी हो, कल के भैया ह रात कन के जब आइस ना बिलासपुर ले, त हमर मन बर फटाका लेके आए हवय। त मैं आप मन ला दिखात हूँ का का लेके आए हे त। अउ आधा ल देखो, बम मन ला सब ला धरे। का? कौन सा फटाका है? मामा को बता दे, मामा को बता दे, कौन सा फटाका है बेटा? हाँ, मैं दिखा दूंगा आपको। खतरनाक है चिंटू, नहीं? खतरनाक है, देखो मम्मा। खतरनाक। बच्चे लोग ये आपको हाँ, कितना खतरनाक है। चिंटू डर जाता है क्या? ओ, रख दो रे। रख दो बाबा। अउ एक ठो दे। मिनी बम। छोटे वाले बम है ना? ये बड़े वाला है। ये दो ठो हो गए, अउ ये हा का ए? ये हा, ये वाला। हाथ में पकड़ के जलाते ना, छोटे छोटे बाती वाले। छट्ठी जैसे लइका होथे ना संगवारी हो, ते वाला फटाका ल फोड़थे। लइका होगे कहिके तहल जान डरथे गाँव म। काकर लइका होए के हाँ। लगथे। एक ठो चकरी, ये पूरा पैक है, बाद में खोलबो, अभी नहीं खोलन देना। कल ऐसे भी हमन ह रात को ना मैं चिंटू करके जला रहेन, अउ ये है अनारदाना, अनारदाना एक ठो जला रहेन, एक ठो चकरी जला रहेन, तो चिंटू एक ठो अनारदाना फूटबे नहीं करे। हाँ, एक ठो नहीं फूटिस हे। अउ कोई कोई फटाका में ऐसे रहिथे ना, अगले साल के रहिथे, वही ला फिर एक बार पैकिंग करके सेल कर देथे। हाँ, बेच देथे। अउ ये है छुरछुरी। ये देखो, फिर से खराब कर रहे हो ना। अउ एती बर हे मिर्ची। मिर्ची फटाका, एला देख के अपन बचपन याद आ जाथे। कुकरा जब फोड़ नहीं सकन ना, त मतलब डंडा म खीला बांध के, त ओमा फिर लगा लगा के फिर फोड़त रहेन, तेन दिन ह याद आ जाथे। ओकर बाद हे, ये है चिंटू बर धरपटक। धरपटक। लहसुन फटाका। लहसुन फटाका। धरपटक कहिथे। धरपटक कहिथे लेकिन। वइसने चाहथे सब। अउ ये है बंदूक के लिए टिकिया फटाका, बंदूक अब लगा। एहू ला मैं फोड़े हवा बंदूक में लगा के। अउ चिंटू दिखात रहे। नहीं, नहीं वो कर सके, नहीं फोड़ सके। तो चला बे, मतलब मैं रख देता, ओकर बाद फिर दिया जलाए के भी टाइम हो जाई। 6 बजने वाले ना। हाँ। वो लहसुन फटाका नहीं फोड़े। दे वाले। चल बेटा, फोड़ेंगे इसको। रात के फोड़थे ना, पूरा ठंडा दे रहिथे, एकर नाक कान ह पूरा ठंडा हो जाथे रात के। तो अभी ये देखो, मैं निकाल के देती हूँ ना। जा ना, क्या करेगा, जा ना, लूटेंगे तेरा फटाका, जा। देख बिन कैसे हाथ ला घुमा घुमा के। तम तम फुटही दे। एला मैं फोड़ूं। हैं? एला मैं फोड़ूं या मोर बारे? त छुरछुरी मैं जलाहूं। हाँ। नानू फोड़ डरथे, नहीं पता है। यह फोड़ डरथे संगवारी हो बम ला। नहीं डर रहा है। बहुत फोड़े हो मैं। जब कोटा में रहे हो ना, तब फोड़े हो, कोरबा में नहीं फोड़े हो। कोरबा में सिर्फ छुरछुरी वगैरह जलाए हो। छुरछुरी, अनारदाना और चकरी। और बाकी दम वाली बात। कोटा में रहे हो ना, तो बहुत फोड़े हो, बहुत ज्यादा वाले फटाका। डराही के नहीं पूछबे। सांप जैसे दिखत हे, एक ठो सांप अइसने रहिथे डंडा हर। सांप है ना चिट्टी? अरे, किसने कहा है? कपड़ा के निकाले हे अपन। जल्दी रे। का काम होत हे? ये दो बार उकल गए ना, मैला बने से, तो वही माटी और गोबर करके ओमा छाप। अउ आज दिया भी बनी ना? माटी के बना दे। चल ना का। चिंटू, क्या देख रहे हो आप? पेटी निकले हे। ये देखो का का हे एमा। सब कपड़ा लत्ता मन धोआ गे, गर्मी कपड़ा मन, ठंडा के तैयारी हो गे हे पूरा, धो कांच के रख डरे हन, है ना अम्मा? अभी मंदिर के पोताई चलत हे ने। अउ कल तिहार हे, अउ इंखर बूता नहीं होए हे, इमन हा अभी राखे रहिसे बूता ला। पानी गिरत रहिस, ढेरिया रहिन हे इमन हा, अब तिहार आहे तो फिर एक संग पूरा भीड़े हे दे, भदराए बूता हे इंखर। तो ये दे खुटिया डरे हे अम्मा साथ ही साथ, तो अच्छा दिखत हे खुटियाए के बाद में एकदम। अब लग रहा है ना घर जैसे इधर। चिंटू हे तिल भूत घर हे कहिथे, इधर भूत रहता है कहिथे। ये देखो, देख तो दे।